ए माँ तेरे मेहुड़ा ने हमें वाळो मात, दूधे ने हमें वाळो मात। आ दूध बेचवा हालियो, हाली गूजी रे। बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छे। जय हो, जय हो। ए नोकियो कुण सा रे हमें माथे हाथ, ए नोकियो कुण सा रे माथे हाथ, कुण सा रे हमें माथे हाथ। अरे सोवन चूड़ी तोड़ियो, तोड़ी काने जे। नोकियो कुण सा रे हमें माथे, कुण सा रे हमें माथे हाथ। सोवन चूड़ी तोड़ियो, तोड़ी काने जे। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। नोकियो हिवड़ा रे हमें माथे हाथ, हिवड़ा रे हमें माथे हाथ। मोवन माळा तोड़ियो, तोड़ी काने जे। माथे मेहुड़ा ने वाळो, दूध ने वाळो माँ, दूध बेचवा हालियो, हाली गूजी रे। गेला, गेला। जियो, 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 जियो। तो ए जूनो जूनो नोणो संतो, अरे नया रे वोपारी, जूनो जूनो नोणो संतो, नया रे वोपारी, पिण हिरलो री योगियों करो ओळखाणी जे। ए वरसे धरती में भीगे आसमाना, शिव री शक्ति। ए वरसे धरती में, ए भीगे आसमाना, शिव री वाणी संतों, अरे हुआ परवाणा जे। ओ संगत करो नी ए भोळा साध री मारी हेली। ए आवा रे गवण मिट जाय हेली, जन्म मरण मिट जाय। जय हो। राधे। थोड़ा ये बस सिंगर वाले मॉनिटर बजाओ। ए चंदन उगो एक बाग में मारी हेली, चंदन उगो एक बाग में मारी हेली, खुशी रे भयो वनराज हेली, खुशी भयो वनराज। सभी रे चंदन हो जावसां मारी हेली। हेलो। सभी रे चंदन हो जावसां मारी हेली, बैठा चंदन के पास हेली, रेवां रे चंदन के पास। जय हो। ए बास ऊभो दर डूंगरा मारी हेली, बास ऊभो दर डूंगरा मारी हेली, थर थर कांप्यो वनराज हेली, थर थर कांप्यो वनराज। ओ तो पापी केड़ो उगियो मारी हेली, ओ तो पापी केड़ो उगियो मारी हेली, कपट गांठ घट माय हेली, कपट गांठ घट माय। जय हो। ए राम। ए दब लागी दर डूंगरे मारी हेली, आग लगी दर डूंगरे मारी हेली, थर थर कांपे वनराज हेली, थर थर कांप्यो वनराज। ओ तो पापीड़ो केड़ो उगियो ए हेली। अरे कोई कपटी गांठ घट माय मारी मारी हेली ने। जय हो। ए सभी रे पंखेरू उड़ गया मारी हेली। एक हंसा बैठा आय हेली, हंसा बैठा आय। ए बळतो चंदन मुख बोलियो मारी हेली। ए थे क्यों जळो हंसराज हेली, थे क्यों जळो रे हंसराज। मैं तो जळां पांख्यां पाई रा ओ हेली। ओ ज्यारी जड़ है पाताळां रे माय, वरी मारी हेली ने। तो दो इंसान की परीक्षा बताई है संत कबीर ने। दो प्रकार के इंसान होते, एक हंस जैड़ो, एक बुगला जैड़ो। एक अच्छो काम करेला और एक अच्छो काम करे उण माथे जलन करेला। दो प्रकार के इंसान होते हैं। तो एक चंदन रो पेड़ बाग में उग्यो, चंदन उगो एक बाग में मारी हेली, खुशी हुआ वनराय। अपण अठी भी कोई आदमी, हकरो आदमी आवे जणो मनख राजी वे कि भई फलाणो आदमी है, चोखो भाई, थोड़ी देर बैठां कने हकरी बात करेला। चंदन उगो एक बाग में मारी हेली, खुशी हुआ वनराय। सभी चंदन होई जावसां मारी हेली, बैठा चंदन के पास। अने खुशबू भी अपण में फैल गई ना, तो अपणो जीव रो कल्याण हो जावेला। महापुरुष संत कबीर लिख रिया है। तो बिण ही जंगल में बांसड़ो उग्यो। मां कवि लोग बोले के बांस उगता ही हवा हाथ बारे निकले। बांस उगो डर डूंगरे मारी हेली, थर थर कांपियो वनराय। ओ पापीड़ो केड़ो उग्यो मारी हेली, कपट गांठ है घट रे माय। तो जंगल में आप देखो, हिंदुस्तान रा, पूरे संसार रा जो बड़ा बड़ा जंगल है, बिण जंगलां में आग कोई लगावे नहीं है। आ जेठ रो महीनो होवे और जोरदार हवा चाले, बांसड़ा सूं बांसड़ो टकरावे और आग लाग जाए। बांस उगो डर डूंगरा मारी हेली, थर थर कांपियो वनराय। ओ पापी केड़ो उगियो मारी हेली, कपट गांठ है घट रे माय। आग लगी डर डूंगरा मारी हेली, दव लागी डर डूंगरा मारी हेली, मिल गई झाड़ो झाड़ और सभी पंखेरू उड़ गया, एक हंसा बैठा चंदन की डाल। वो चंदन री डाल री, डाल रे माथे हंसो आयन विराजमान वे गयो, बाकी पक्षी सब उड़न चले गया। अठे हो जावे मित्रता री परीक्षा के मित्र केड़ो होणो चाहिए। बळतो चंदन मुख बोलियो मारी हेली, थे क्यों जळो हंसराज। मैं तो जळां पांख्यां बाई रा मारी हेली, जड़ है पियाळा रे माय, पाताळा रे माय मारी जड़ है। हंसे बड़ो सुंदर जवाब दियो। आज रा दोस्त तो नी दे सके, आज रा दोस्त तो भीड़ पड़े जणो भग जावे, लेकिन हंस बीने जवाब दे रियो है कि फळ खाया पत्ता तोड़िया रमिया डाळो डाळ, फळ खाया पत्ता नोळिया मारी हेली रमिया डाळो डाळ, थे बळो मैं उबरां जीवणो कितरा काळ। संगत करे नी निर्मल संत री, सजन पुरुष री मारी हेली आवागवण मिट। ऐसी कृपा हो जाती है, ऐसा प्रेम हो जाता है, ऐसी भगवान के प्रति लेवना हो जाती है।